राजा राजा सोलो अरे भाई बालेश्वर लोक पहुंचो बालेश्वर ଯିବା ଯିବା चलो राजा वो रेडी तो हां रेडी रेडी सर लोग जॉबती नाही ज्योती को भेटी को दोन बाटलो ज्योती पुरे काय हेडलो नाही तर काय ते बोला पडे जोड़ा नहीं दिखा दे खुदी बचा कोणा उतरव तुझी कौन से कौन को